री नाही लिगार, लागी हरि के नाम की हुई कलेजे पार, हुई कलेजे पार। केवे लागी लागी सब कहे, लागी नहीं लिगार, लागी हरि के नाम की तो हुई कलेजे पार। या तो अंधारे माकड़ पड़े तो ही लागे, लेकिन शब्द की लागे जद जिंदगी बदल जावे। कियां बदले? शब्द की चोट लागण ऊं कता साधु संत हुया, मैं आपने बता रियो हूँ। पुराणा जका साधु संत हुया, तपस्वी हुया, बे कोई गुंवार को घाटो लागण ऊं कोनी हुया। या बांके कोई आगलो समय कोनी आयोड़ो बांको, फिर सब खाते पीते परिवार का। लेकिन बांके भगवान के नाम की चोट लागी कि अंत ते आपां ने भगवान की भक्ति तो करनी ही पड़ी, जणा ही बेड़ो पार हुई। तो ई भजन के माध्यम हूँ, छोटो सो भजन है। अरे लगी चोट काळजे में करके रे, लगी चोट काळजे करके, भक्ति का तो मार्ग और है। लगी चोट काळजे में करके, भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे में करके। ओ लगी चोट काळजे में करके रे, लगी चोट काळजे में करके रे, लगी चोट काळजे करके। अरे भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे करके, भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे करके। अरे गोपीचंद जोगी हो गया, जिने ले लिया भगवा बाना रे, जिने ले लिया भगवा बाना। भाई महल जनाना छोड़ के डोढी मांई अलख जगाना। अरे मैं तो भोजन 36 प्रकार का, भिक्षा का फल खाना। बे करी तपस्या जोर से। अरे काळजाळ का डर से, भक्ति का रे लग निकार मार्ग, और है लगी चोट काळजे में करके, भक्ति का मार्ग, और है लगी चोट काळजे करके। बोलो भक्त और भगवान की। तो भक्ति का मार्ग ही दूजा है, भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे में करके। भक्ति जका करी ही बांकी कथा है कि वे गोपीचंद जोगी हो गया, जिने ले लिया भगवा बाना, महल जनाना छोड़ के डोढी में अलख जगाना। वैराग हो। बे भोजन 36 प्रकार का, तज भिक्षा का फल खाना। जब शोर मचा रणवास में, राजा गोपीचंद वैराग धारण करियो, रवाना हुयो, जद बे राण्या कियो, महाराज, इयां कांई जाओ, म्हे तो सब थांके लारे ही तो हां। लेकिन राजा मुड़ लारा नी कोनी देखियो। आज को आदमी तो हिनान कर स्टेशन पर जावे तो लारो 12 मिस कॉल आ गया कि बीदासर जाओ जरा म्हांके केळा ल्याजो काले आकाश में ध्यान ही कोनी। जद शोर मचा रणवास में, नहीं देख्या पीछे मुड़ के, भक्ति का मार्ग और है, लगी चोट काळजे करके। ये भजन में अलग अलग कड़ियां हैं। अरे भाई राजा रे भरतरी भूप ने तक मारा एक निशाना। राजा भरतरी भूप ने तक मारा एक निशाना। रामेश्वर जी, रामेश्वर जी, हाँ, कथा सुणो डोला। अरे भाई राजा रे भरतरी भूप ने तक मारा एक निशाना। जद मौका सज गया जोग का। वे राजा भरथरी भूप ने तक मारा एक निशाना, मौका सज गया जोग का, गोरख जी का हो गया आना। भरतरी शिकार करने बन में गियोड़ो, कोई सैकड़ों हिरण्या पीछे कालो मिरग ऊभो। विचार करियो, शिकार तो मैं करूं तो नहीं कोई करूं। वे हिरण्या आपका भाव शब्दां में बोली कि हे राजन, ये पूरे वन के मायने वो एक ही नर मृग है, आप इने मत मारो, म्हाको वंश खत्म हो जाएगा। लेकिन केवे राजा जोगी अगन जल जाकी उल्टी रीत, डरता रीझ्यो परशुराम जी थोड़ी पाळे। जल जोगी अमराव अगन से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे न करना। वो तो राजा हो फिर भी माने हो। बाण लगायो तो वो सीधो भी मिरगे के जार लाग्यो, बेचारो धरणी माथे पड़ियो। राजा बीने घोड़े माथे नाख नगर कानी रवाना हुयो। थोड़ी दूर जार आगे लारे ने देख्यो तो वे हिरण्या है जिकी सगळी लारे आवे। कियो देवियां, थे सीध जावो। कियो महाराज, मैं थाने पहले कियो, पूरी बनी में एक ही नर मृग है, मैं इने पति माना हां। थे इने ही मार दियो, मैं तो इके लारे सती हुआ। एक तो वो जमानो और एक आज को जमानो। एक कोई भाई कथा में गयो जणा महाराज के भाई फ्री रेवो जणा गोविंद बोलो, गोपाल बोलो, को कीर्तन करिया करो। तो ठीक बात है भाई। वो भाई बिण दिन ही घरां जार आपको घरआळी बिरतां बाटे, एक हारे बैठ को थाळी देर कियो हाल रोटी बणी कोनी। महाराज कियो फ्री रेवे जदे आपने कीर्तन करो। तो वो कहे गोविंद बोलो, गोपाल बोलो, गोविंद बोलो, गोपाल बोलो। घरआळी खासा दार तो भणियो, लास्ट में कियो गोविंद बोलो और भले गोपाल बोलो, टेम पर टुकड़ो खाणो तो लसण छोलो। अब आ अतरी है। धणी लुगाई बैठा हा जणा पति देव कियो, आले चोर कटाया पे कुत्तो बाळ जा। घरआळी होळे के थाके का कुत्ते काई दो। अब आ अतरी है, वे हिरण्या बिचारी बींके लारे सती होने जा रही है। राजा मन में विचार करियो, आपां मिरगे ने मारियो जको पाप तो न्यारो लागी और अति आत्मा दुखी आंको अलग ही भारो बंधगो। अब कोई आदमी को कोई मोटो पाप कर लियो, कोई मन में पश्चाताप आ जावे, प्रायश्चित हो जावे, तो आधो भगवान बींको पाप कम कर दे। और कृपा होगी, गोरखनाथ जी महाराज दंड कमंडल लियोड़ा और पण बनी के मायने आवे। संत कठे भी मिले तो देखो नेचर होणो चाहिए, संत के भेखने ही प्रणाम है। चाहे आगलो की करे, बींका कर्म बींका है, लेकिन आपां ने संत देखता ही प्रणाम करना चाहिए। संत मिलन को चालिए और तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, त्यों त्यों यज्ञ समान, त्यों त्यों यज्ञ समान। संत मिला इतरा टले तो काल जाल जम चोट। शीश नवाया गिर पड़े लख पापन की कोट। संत मिलन को चालिए तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे त्यों त्यों यज्ञ समान। संत मिल्या अतरा टले काल जाल जम चोट, शीश नवाया गिर पड़े लख पापां की कोट। तो राजा मन में विचार करके मिरगे ने नीचो नाख्यो घोड़े माथे, खुद जार बाप जी ने दंडवत प्रणाम करी। बोले महाराज प्रणाम। के भाई सदा सुखी रहो। बोले महाराज, थांके भगवा कपड़ा में भक्ति में कोई शक्ति है, जणा तो मिरगे ने करो जीवतो, नितर क्यों कांकड़ में उबाणा पगां फिरो, गामे हालो परा, घोड़ो आयोड़ो है। महाराज कोई बोल्या न कोई चाल्या, कमंडल में जल लियो और बी मिरगे के ऊपर छिड़क्यो, बींके माथे पर हाथ फेर के उठ बैठा, आंखें जेज लागी, वो मिरगो पाछो जाग जावे, क्यों बात बाकी भक्ति की शक्ति। अब राजा पग छोड़े ही नहीं, बोले महाराज, आज ताई मारण वाला घणा ही देख्या, बाण लगायो और मिरगे ने मार दियो, अलग बात है, लेकिन थे तो इने मरोड़े ने पाछो जीवतो कर दियो। थांके ज्यांकला तपस्वी म्हारा गुरु जी, यो म्हारो जीवन सफल हो जाए, मैं तो थांको चेलो बनूं। तो दुनिया का भरतरी पहला चेला आज का गुरु जी की सामी परीक्षा दी। और भी कई चोटां लागी है। एक बलख बखारे को बादशाह और सुल्तान नाम, बींकी भी बड़ी अजब दास्तां है। अरे सुल्तानी मगन बैराग में तज दीना बलख बखारा रे, तज दीना बलख बखारा। अनंत भगवान की जय हो। के वे सुल्तानी मगन बैराग में तज दीना बलख बखारा। कारण कांई हो? वो तो एक बादशाह हो, राजा हो, लेकिन वो जियां ही रोटी जीमतो, आधो घंटो फिर पाछो आर सोतो। दास दासियां घणा ही हा, एक दासी सेज बिछाती राजा। बा दासी सेज बिछार ऊपर फूल बिखेर मन में विचार करियो, देखो बादशाह अति सुंदर सेज पर सोवे, आपां के बोदी चटाई है 12 महीना पुरानी। राजा ईं पर सोवे, बिन काने कति ताजी नींद आवे, ट्राई तो आपां ही मारां, हाल तो गियो आधे घंटे पहले तो पाछो आवे ही कोनी। आडो पाड़ो करता ही नींद आगी। आयगी। और बादशाह हाथों हाथ ही पाछो आयो, ने देखी के आपणी सेज पर दासी कोरडो उठार दो कोरडा मोरां के मांय चढ़ी चढ़ी चामड़ी लारे आवे। बस हंसण लागी। बा दासी उठी, उठ देख्यो राजा ने, हळकी सी मुळकी। तो राजा दो कोरडा और मार्या जद बा हंसण लागी, दो और मार्या जद और जोर हंसी। बादशाह कियो, दासी तेरा सौ ही गुनाह माफ है। उल्टी गंगा कियां बुआवे तू? मार पड़िया हूं लोग तो रोवे और तू हंसे, वो कांई सिस्टम, किसी गोली ली है? बोले महाराज, समझण को ई फेर है। मने तो अचूंबो ईं बात को आ रियो है कि मैं थांकाली सेज पर खाली 15 मिनट सूती, थे मारे छह कोरडा मेल दिया, थे तो थांकी आधी हूं ज्यादा जिंदगी सेज पर सूता सूता काढ दी। थांको आगे लेखो उनाळो ही है गयो। बादशाह ने चट कहण को चांदणो ऊगो रे, आपां कोई सोवण थोड़ी आया, भगवान की भक्ति करने जन्म लियो हां। तो भई आज के बाद में भक्ति ही करां तो अमर नाम कर लियो। और चोट किने लागी? आओ। दीपो जी जड़ में। अरे कुआ में शेख फरीद ने जद बोली मीठी भाषा। वो कुआ में शेख फरीद ने जद बोली मीठी भाषा। काका सब तन खावजो, मारे हाड ऊपर तमाशा। अरे मोने राम नामजो, मन राम मिलन की आशा। मोने राम नामजो, राम मिलन की आशा। अरे मैं हूँ साधक का रूप में। अरे हूँ साधक का रूप में। होए आसरे हरि तेरे, भक्ति का रे, भक्ति का रे मार्ग, भक्ति का मार्ग, और हेरल की चोट काळजे करके, भक्ति का मार्ग, और हेरल की चोट काळजे करके। भक्त और भगवान की। एक शेख जी नाम का आदमी हा, गेले गेले जावा हा, मार्ग में कोई कुओ आयगो बेरो, बीं पर निजर पड़ी जद बाने सांकळ जो दिखी कि कोई कांकड़ में सांकळ छोड़गो, घरां ले चालां, कोई भैंस बांध तो चोखो। नेड़ा गया जणा आगे कोई महाराज कड़िया में सांकळ बांध्योड़ा, आदमी में कुएं में ऊंधा लटक्योड़ा। बे कियो रे महाराज, अठे कांई करो? लेकिन महाराज तो पाखंड करे तो पूरो ही करे। आंख्यां खोली नी, घणो ही हुई जाए बड़ा। कठा दाड़ तामस करियो, कोनी खोली आंख्यां, तो एक आकड़े की लकड़ी पड़ी लंबी, महाराज के गोदा देर जगाया। महाराज कियो कांई है रे भाई? कियो बापजी अठे कांई करो? कियो अठे मैं भगवान की भक्ति करूं, थां संसार वाळा हूं काठो खायो, और तो बेरे में आयो। अरे कुएं में ही मने भक्ति कोनी करण दियो। कियो बापजी अठे किसी भक्ति करो थे? कियो भक्ति अठे यां करूं, आ हांकळ है जिकी धीरे धीरे गळी। और अठे म्हारी भक्ति पाची, आ हांकळ टूट रू जद दिन बेरे में जाऊं, बी दिन मने भगवान मिली, चार भुजा धारण कर। वो कियो भगवान कुएं में? कियो हां। कियो जरा घरां कांई अगरबत्तियां को नाश यां ही करां। कियो भाई, वा थांकी भक्ति थां कने, म्हारी म्हारे कने। कियो बापजी थे 2 ही मिनट रुको खाली। बठे खींप घणा ही ऊभा, एक नोरियो काढ़ियो बढ़िया, और कड़ियां के बांध महाराज के एकदम बराबर सेंटर में लटकगो। कियो रे बावळा आदमी हो, कांई करे? और नोरियो तो बार टूट जी, टूटते ही तू तो सीधो ही। के बापजी थे ही तो को बेरे में भगवान थाने मिली तो को मने मिली, बस म्हारो कोई डूबान थोड़ी करी वो। कोई भाई मैं तो भक्ति करतो करतो पूगूं, कई सालां हूं सांकळ टूट ही गयो, नहीं, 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 वो तो हाथी है जो खाली राख कियो, मैं कियो ही कोनी, क्यों पहले तो पूग गयो। विश्वास होणो चाहिए कियो, जते भगवान प्रकट होगा बठे, प्रकट होगा भी गुरुजी ने दिखे कोनी, चेले ने दिखे। के बापजी ओ आयो को चिलके को काई है, कियो काई है, मने तो की कोनी दिखे। के बापजी चार तो इनका हाथ है, एक हाथ में गोटो लियोड़ो है, और ऊपर एक हाथ में चक्रियो, एक हाथ सीधो करियोड़ो, एक हाथ में कमल को फूल है। ओ कुण है वो? कि ओ वो ही है जको मने बताणे हो, तने बताणे आयो कियो तो। लेकिन मने दिखे कोनी चेला। तो वो चेलो केवे महाराज, ए म्हारा गुरुजी है, क्योंकि ए मने बतायो तो नहीं तो मैं थाऊं मिलने की कोशिश करी, या मने काई ठा। तो मैं तो थाने जाणूं कोनी, म्हारा गुरुजी कह दिया कि हे राम जी देखो वो जगह, जणा तो कोई बात कोनी। तो कहते गुरुजी ने दिखो, कहते गुरुजी ने भगवान दर्शन दिया जरा। बी टेम आंखें बच्चा ली, गुरु गोविंद दोनों खड़ा कीके लागूं पाय, बलिहारी गुरु आपने जो गोविंद दियो मिलाय। तो गुरुजी गेले में तो मिलिया, लेकिन भगवान को मिला दियो, ये अगला होणा चाहिए गुरु। लेकिन आजकल तो कान्या मान्या गुरु, तू चेलो मैं गुरु, नारियल चादर 2100 रुपये धर, ये अगला चेला डूबण का ही हुए। तो कुआ में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, कागा सब तन खावजो म्हारे हाड़ ऊपरला मासा, ए दो नैणा मत खावजो म्हाने राम मिलण की आशा। बे ऊंधा लटक्या कूप में होय आसरे हरि के, भक्ति का मार्ग और है लगी चोट काळजे। एक बहुत अजब बात है कि भाई बाजिंद जी महाराज को बड़े नाम सुने हो लोग, बड़ा भोला आदमी। अरे भाई हुआ ऊंट को देख कर बाजिंद को अचरज हुआ। अरे नकशा कुछ बिगड़ा नहीं, पर लोग रहे। अरे उड़ गया, अरे उड़ने वाली चीज की उड़ गया सैलानी सुआ। मैं तो करी तपस्या जोर से, भाई काल जाल का डर से, भक्ति तारे मत निकल मारे, और मेरे लगी चोट काळजे, भक्ति का मार्ग, और मेरे लगी चोट काळजे, अरे। बोलो भक्त और भगवान की, अनंत भगवान की। एक बाजिंद जी नाम का बहुत स्याणा सीधा आदमी है। गेले गेले जावा रोड रोड, गेले में कठे मेळो लाग्यो चारों में, पहली साइकिल वाला गेल गेल आदमी। विचार कियो, काई कोई आज तो मेले की तिथि कोनी, काई मामलो है। पर रुकिया जरा आगे कोई एक ऊंट हो, जिको पड़्यो और चारों में लोग ऊभा। तो सा ओ काई सिस्टम है? कियो सिस्टम की कोनी, वो ऊंट है। अरे ऊंट तो है, पण हुयो काई दे मेळो कियां मांड्यो? कि ऊंट ने कोई गोयरो वोयरो खाय गोयरो, ऊंट तो मरगो कियो। बाजिंद जी भोळा आदमी है, ऊंट तो पूरो साबतो है, ऊपरे हाथ फेर देख्यो, कियो नहीं सा, तो बठे मने मरेड़ो को लागे। कियो बापजी थे भोळा हो, मायनो कियो एक हंसलो हुया करे, वो उड़गो। कियो अच्छा ऊंटां को जाया करे? कियो नहीं, नहीं, सगळां को जाया करे। कियो म्हारो भी जाए, कियो थांके काई फर्स्ट एड करायोड़ो है? चोट लागी, कियो आपां काई करना यार, काई कर रिया हां? आपां ने तो भगवान की भक्ति करनी चाहिए, आपां तो थारी मारी मती लुगावां। तो बी दिनों बाजिंद जी महाराज भगवान की भक्ति करी और अमर नाम कर लियो। अंत में लिखे पीपो जी महाराज जका नरसी जी का गुरु हा। अरे पीपो जी जल में कूदगा बे कैसी रखी दृढ़ताई। पीपो जी जल में कूदगा बे कैसी रखी दृढ़ताई। नर्तन पाड़ा जी दिया, वो नर्तन खीरवा जी पाई। मखना जी अब तू चेत जा, धिन धिन तेरी कविताई। बिन चेत्या भूंडी बणे। उद्धव जी क्षीर सागर पर घूम्या, एक आदमी फिरो, बिने कियो भगवान कठे मिली, कियो समुद्र में। भाई, अजमाल जानी होगी काम है। जरा कियो सा मने ठा कोनी रे मोई, कियो कोई बात नहीं, कासा दारू ही फिरता फिरता पीपो जी पाछा आया, आदमी वो ही मिलियो। कियो भगवान कठे, वो कियो मैं थाने कियो ना मने कोनी ठा। तीसरी बार और थोड़ी देर हुई, वो ही कोई मिलियो पाछो। कियो भगवान कठे, वो कांटो कायो योड़ो कोई भंवरी पड़े, कियो तो कूद गया वठे। हाँ, कायो योड़ो करेगा। जियां पीपो जी कूद्या मांय क्षीर सागर में, जगत का पालनहार पोढ़ रिया हा, लक्ष्मी जी चरण दबा री, बाने भगवान की प्राप्ति हो गई। तो अब थोड़ी देर में शंकर भगवान आवेला। उतावळ ना करो, रात हाल और पड़ी है। तो लिखियो, पीपो जी जल में कूदगा, बे कैसी रखी दृढ़ताई, नर तन पाळा जीतिया, नर तन की बाजी पाई। मखना जी अब तू चेत जा, धिन धिन तेरी कविताई। भाई बिन चेत्या भूंडी बणे कछु जाणा, सुखरत करके चोखो काम करां तो लोग याद करी। कोई धणी लुगाई बैठा तो लुगाई के पति देव, मैं जाऊं जरा मने पूरी चौकड़े की कुआड़ी की लुगाई है जी की तो। कियो तू तो आयोड़ा ने खाली छाछ ही तो घाले। बंदो जाए जरा चौकड़ो रोई, चौकड़ो मतलब चार चार गांव चारूं मेर। कियो इसो थे काई करियो, कियो मैं तो थैली हूं तन है। कोई कनो 500 लियोड़ा, कोई कनो 300, कोई कनो 200, पाछो कोई दिखायोड़ो कोनी रुपयो ही। बंदो जाए जरा कई भाई याद करी। तो एक तो बियां याद करे रे कि स्टेशन पे कोई प्याऊ बणावे। पोता याद करे, म्हारा दादू जी के प्याऊ बणायोड़ी है, आया गया पाणी पिए। बिने केवे चोखो कर्म। बोलो भक्त और भगवान की। अब आजकल काई सिस्टम घणो है, कोई लटधारी, कोई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी, भगवान का बणायोड़ा जीवां की शकलां ही कोनी मिले, बुद्धि कठूं मिले।